मार सारे भारतेर 14 कोटी गोरमाटीन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके मुजरा सुभाष चव्हाण। आज हम काई केरेचा भागतो, जो एदलापूर तांडे माई काई बार देऊ चव्हाण भियार बेटार वाया वेरोच, वो देऊ चव्हाण भियार बेटार काई बार जो आधो तोळा सोनो काई बार आपणो कविता आडे अथवा हेमला चिनी राठोड भाई दोई सतीपती भळन काई बार आधो तोळा सोनो देरेच, केन आपण देऊ चव्हाण भियार बेटान। ई जो कविता आडे आव जो काई बार जो आपण देऊ चव्हाण भियार साळी लागच, अन मेले हेमला भिया काई बार जो कवितारो पति छ, तो साळीरो पति छ, जो आज जो सोनो और विटी देरेच, हम कोटि कोटि धन्यवाद काचा। हनुज सगासेन रेणु, समदी रेणु, हनुज काई बार आपण माई माई आची ती रेणु प्रार्थना मागाचा। कोई जो आज देऊ चव्हाणेन देखतो हेमला चव्हाणेन खुशी वेणु, हेमला चव्हाण आचो रेतो काई बार देऊ चव्हाणेन खुशी रेणु, उज हमार प्रार्थना मागाचा। कोई काई बार वो सावकार वेगो, म सावकार वेगो केणो, जो सावकार तो आपण ज्यादा ओनो घरे जान बेस सकाचा, गरीब तो काई बेसे वेनी, जे बदले भगवान काई बार आचो काढतो, आचो करो भगवान कन आपण आचो सोचणो, जना आपणेन भगवान आचो करच। देऊ चव्हाण भियार वायान हम भी केते, घणो आचो वाया कियो तो आत्मा दकाडो तो मेन ई मोहन राठोड करन छ, मोहन राठोड का जो काई बार देऊ चव्हाण तांडे काई बार ग्राम पंचायत मेंबर छ, देऊ चव्हाण और घणो दोस्ती छ, हनुन काई बार आजू बाजू जो चिचापर छ, उन नाम मालम छेनी तोई, भूल चूक तो माफी करणो। फिर भी काई बार जो देऊ चव्हाण भियार बेटार मते और जो आई जो नव बोडीन काई बार सुख संपत्ति जल्दी काई बार उन संतान प्राप्ति रो प्रार्थना मागाचा। पलकेर वात सुभाष चव्हाण। काई ओळी वागड़ी फाल्टे खोले माफी करणो। जो संसार सुखी रेणो तो काई बार धणीन रिसाई तो गोरनी कपरेणो, गोरनीन रिसाई तो धणी कपरेणो, उस संसारेम संतोष रच। जय सेवालाल, जय सेवालाल।